Assalamualaikum guys, खैर मकदम च तुम अकलत मेनिस पेजस पे अगर तुम फेसबुक पेजस पे मोन वीडियो वुचान तो पेज कर फॉलो, अगर चैनल पे वुचान तो चैनल कर सब्सक्राइब। गाइज आज द्रा तुहद बोय लद्दाख क्या मज वो ये खसील टाइम मे रात ते अत छुनमुत हट कत खसील लोनान लोनान वन हेक्था वेक्था कहें वन चलन बेहतर लद्दाख। गाइज ये वन कर बह गाड़ी स्टार्ट, वन गस बह लद्दाख। गाड़ी बह पान चलान कह अलबत्ता स्टार्ट मे तगान कर, मे गो कम कालत गाड़ी पकान ना यम 5-6 वरी, तवे मे गाड़ी वन तगान चलान कह 5-6 वरी दिम बे पे चला बह असल पे आसा बह तुह तह पानस चक्रस परवाह कह, मगर सपोर्ट सख जरूरत। सपोर्ट करो तुम बे करो चैनल करो सब्सक्राइब ताकि यम बह वीडियो ब्रोट कुन बनाव तम वातन तुह नश सारे खुद ब्रोट, तुम तह करो एंजॉय। तो गाइज करो गाड़ी तेल स्टार्ट। गाइज खबर तह पाई ये डखन ये पे वो आब गो तगान यह खुलावन तह ये हेकती। गाइज आब तह बराबर अगर रोज डखन बंद। A few minutes later. A few minutes later. गाइज वो करो गाड़ी स्टार्ट। साउस गाड़ी मज मे गाड़ी कर स्टार्ट, बान वान थे मे मज तोमुल वोमुल। आज गच लट लद्दाख गन। गाइज ये तुम वुचित वो कर बह गाड़ी स्टार्ट। तह वो बह गाइज कत मे गई आज मे गो वारिया काल गाड़ी सत गसान, मगर वन हेच मे स्टार्ट ये गाड़ी कर। तुम वो मे क्या हेच मे स्टार्ट ये कर। गाइज तो हाव बह गाड़ी कत स्टार्ट कर, खबर तह तगान ये लागान कुंज, ये कुंज लागन। गाइज वो करो गाड़ी स्टार्ट। थो पाई मे गो ज्यादा काल गाड़ी सत गसान कह, मे गई यम कम 5-6 वरी गाड़ी सत गसान। वो कर गाड़ी गो स्टार्ट क्या यर गो सफर वारिया दूर, किलोमीटर 400 मारा। गाइज गई गाड़ी न्यूट्रल। गाइज गई गाड़ी स्टार्ट, तान खस प्रेशर। गाइज तह पाई यह सीक टुकर क्या यूत नबर कड़, अगर तुम पाई छो कमिटस मज जरूरी यीज वन तुम वन अगर तुम कहें वन क्या मे शरारत अगर तुम वन कमिटस मज यीज वन यह क्या यूत नबर। 2 hours later. गाइज बह द्रास कारगिल तुम वो कत खुश दोस त्रान डेटिंग। आज वो मे फुल दह वो मे गिंदान मे टाइम कारगिल गन। तुम वो विकेट फुटे मोहिदीन वन द्रास बह कारगिल। तुम वो खुश क्या खुश नजर तुम बसन खुश ये बचो आज मे निश अमिस आउटी गन टर वन। गाइज इन दोस ग आउट तुम वन बस बॉलर कसमस पे अमिस थरतज यह बिचार गुमुत पन्नी कमजोर। गाइज कमजोर छुस बह मगर मानो बालो गुमुत अहदो बालो मगर अमिस दोस त्रान बैटिंग कहें। ए गाइज बाय गाइज बाय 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 गाइज। ए गाइज योकुन वो गाइज तुम ये खुश नजर त्रा मे कुन द्रा पजी और लिफाफस मज 3 hours later. गाइज वनकस बजे शाम 8 लोड कोर वो नो कारगिल कुन। यह कर अके गाड़ी स्टार्ट। लाइट वाइट लाइट वो लाइट क्या लाइट शो वुचम ना वो गाड़ी क्या चमकान तुज गाड़ी चम क्या कमिटस मज जबरद गड मतलब कमिटस मज गडनथ वन गाड़ी क्या यह सोद खर्च ये लमान ना अत पोषण कहें। 6.5 hours later. गाइज तुम पाई मे पानस पाई
अगर बह तुम वनो ना तुम गो हाँ तुम दपू बूट कोतमु इसलिए वनो बह चाइनस तुम कह गाइस अजाब वारिया अजाब गाइस तुम हेकु वुचित गाड़ क्या यस कमल आसे तो वुचमु सा कमल क्या मे त्रित ये सब्जी कट ये सोद शुहल जंगल यह कमल लगभग डोड मोट ये मन सर्दी यह किस्मत वो क्या करो गाइस गाड़ हा बह तुम अंदर गाड़ क्या चमकान 2 hours later. गाइस तुम हेकु वुचित चाय क्या ग्रेकान वो लज चाय बनावन वनकस बजे रात सिंस अतन ग्रेक तक जल्दी ये सर्दी बलाई पई यह ततान कि हंदरान ए कहें ये वोत गांटे ये पे यह सिर्फ हंदरान अतन ग्रेक तक फेरानी A few minutes later. अस्सलामुअलैकुम गाइस तुम छो पाई वो खस निंदर वो हेकता वेकता क्या वो शंगन रात 3 बजे शंगन दिवान समझी मे तरह ये जोस कस बेकदरी ड्राइवर करान ये शंगन दिन वो 3 बजे रात गाइस तुम पाई निंदर सुच वह शंगना बह सुबह मे बासान 10 बजे बाद गो मे निंदर गाइस चलो खुदा हाफिज करो आज व्लॉग ये एंड अगर व्लॉग पसंद आमुत चैनल सब्सक्राइब पेज फॉलो बाकी इन वाल वीडियो वातन तुह नश सारी खुद ब्रोट बाय ए गाइस बाय बाय बाय